أعوذ بالله السميع العليم من الشيطان اللعين الرجيم بسم الله الرحمن الرحيم نماز نبهنوارجو أنجام نبي رحمت صلى الله عليه وسلم فرماينتا جن جي نماز فوت وي. جن مال أهل ختم وي. حدیث میں أبو سعيد خدري رضي الله عنه راوين تھا محبوباً كريماً صلى الله عليه وسلم جن إرشاد فرمايو जंहिं ॼाणीवाणी नमाज़ खे छॾे ॾिनो ॼणु उन पंहिंजो नालो जहनुम जे दरवाज़े ते लिखाए चुको ऐं टीं हदीस शरीफ़ में महबूब करीमन सली अलसलम जो फ़रमान आहे पाण फ़र्मायूं जंहिं ॼाणीवाणी नमाज़ खे छॾे ॾिनो उहो अलाह अलाह जे रसूल जे ज़िम्मे खां परे थी वियो ख़तमु थी वियो अलाह जो अलाह अलाह जे रसूल जो ज़िमो हुन खां ख़तमु थी वियो दीस में मेहबन करीमन सल्लासम जो निशाद फरमाो जै दीन में नमाज ना, है, उनमें ना है। ही। नमाज उन उनमें का भी भलाई ना पा फर्मायों सईदना अमर रदी अल्लाह तन इन हदीस जहा रावीन फरमायन था जै नमाज़ छदे दिन उन दीन ना छो जो, जो नमाज़ दीन जो थम्भ है सुतून है ऐं महबूबनि जो फ़रमान सईदना अबूहरा सां ई रिवायत कंदे फ़रमाइनि था इस्लाम में उन शख़्स जो को बि हिसो नाहे जंहिं नमाज़ अदा न कई ऐं फ़रमाइनि था इमाम अहमद दारमी बहक़ी में शोबल ईमान जी हदीस नक़लु कंदे फ़रमाइनि था नबी पाक सलाहु वसलम जा निर्शाद फ़रमायो जंहिं शख़्स निमाज़ जी हिफ़ाज़त کئی طيب قیامت جدی و نماز ان جلا نور اں دلیل اں ايه آزادی واری بن جی ویندی جن شخص نماز ہی حفاظت نہ کئی نہ ان جلا نور نہ ايه دلیل آه. ايه وہ شخص قیامت جدی قارون فرعون هامان، عبید بن خلف سا گڈ ہوندو ایم ايه ایف بن جو فرمان امام مالک نافع رضی اللہ تعالی عنہ کا روایت کنده فرمائن تھا सईदन आमिरोमर फारूख रदी अलाह ताल पंहिंजे सूबनि में इहो फ़र्मान जारी फ़रमायो त तमामु कमनि में बहितरीनु कमु तव्हांजो नमाज़ जी हिफ़ाज़त करणु आहे ऐं जंहिं शख़्स नमाज़ जी हिफ़ाज़त कई उन पंहिंजो दीन महफ़ूज़ रखियो ऐं जंहिं नमाज़ खे ज़ाया कयो ऐं उहो यकीननि ॿियनि सभिनी कमनि खे ज़ाया करण वारो इंसानु बणिजी वेंदो امام ترمزي عبد الله بن شقیق رضي الله عنه کا روایت کندے فرمائن تھا صحابہ کرام کہیں بھی عمل کی چھڈن میں کفر نہ چوندا سوائے نماز جی جا نالا نقل کندے فرمائن تھا امیر المومنین حضرت فاروق اعظم حضرت عبد الرحمن بن عوف حضرت عبد الله بن مسعود حضرت عبد الله بن عباس وجاب بن وجابر بن عبد الله اے بن جبل حضرت ابو هريره حضرت ابو درداء رضي الله عنه مجمعين جو یہ مذہب ہومام کہ امام مثلا امام احمد بن حنبل امام اسحاق بن راحویہ حضرت عبداللہ بن مبارک رضی اللہ عنہ مجمعین امام نخعی ان سبنی آئما جو یہ مذہب ہو اگرچہ اے امام امام اعظم رضی اللہ عنہ جو یہ مذہب نہ ہے وہ نماز کے کفر نہ تھا سمجھن لیکن اکثر صحابہ و امہ نماز کے چڑھ کفر में दाख़िला जो सबबु हुकुमु ॾींदा हुया यानी ॼणु नमाज़ छॾे ॾिनी ॼण त उन्हनि कुफ़ुरु कयो मन तरक़ सलाद फ़ख़ कफ़र अक्सर आहे इमा सहाबा जो इहो हुकुमु आहे लेकिन इमाम साहबु रहमत कुझु रिआयत कंदे फ़र्माइनि था नमाज़ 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 छॾणी नाहे फ़र्माइनि था नमाज़ फ़र्ज़ु आहे ऐं उसूल जे इतबार सां असांखे समुझणु घुरिजे त नमाज़ छा आहे नमाज़ अलाह जो हुकुम आहे नमाज़ कमो पेश सत सौ मर्तब क़ुर अज़ीम में नमाज़ जे अदा करण जो हुक़ुमु आहे अक़ीमु सलाह अक़ीमु सलाह अक़ीमु सलाह नमाज़ क़ाइमु कयो नमाज़ क़ाइमु कयो इहूद न सारा कि अलाह ताला इरशाद फ़रमाईंदे फ़रमाईंदे इरशाद फ़रमायो फ़ ख़ला अदा उलाह पोइ उन्हनि जा पोयां आया जन नमाज़ूं ज़ाया करे छॾियूं

असां तव्हां सभिनी मुस्लमाननि खे घुरिजे त असां नमाज़ जी पाबंदी कयूं अल्लाह ताला असां तव्हां सभिनी खे नमाज़ जो पाबंदी थियण जी तौफ़ीक़ता फ़र्माए رب अली